काळजां एकठांयता आपलो आशीर्वाद घालून देवान बायलेक रोचली दादल्याची बोर काडून गो बायलेक एकठांय हाडली संवसार वाडून एलंडेझिमा सुरवात करतात पावलां मारून सोबिता दोना गांवान एलन फावो जालो रोजारियो सांतानाक मोगाच्या पुताक ताणी वाडोयलो बरें शिकोप दिवून तसोच रेस्पेदान बाबेलन एक इंजिनियराची सर्वीस करता ताच्या जिवितान थोड्याच उतरांचो काळजान उदार तसोच ल्हान स्वभावान आयच्या दिसाक काजार जावून डेझिमाक विंचून काडली आपली गोरकां एक नर्साहून लोकांची सेवा डेझिमा करता दुजू हांव डॉमनिकांनी कोसे सांवाची वर्तोता डेझिमा आपल्या देडीचो जायतो मोग करता फावो ते ताका दिलें देखून उपकार आठयता 8 तारीख फेब्रुवाराची विंचून काडली तुमी सोबे माजार आयज नवो कुटुंब तुमी घडलो भास दिवून आल्तारा मुखार आयज काजाराची सुरवात करता सोडून तुमी तो नवो करार आयज डेझिमा गोरकान जाली एलन जालो मोगाचो गोरकार देवान सदांच बेसांव घालूंक मागता तुमच्या ह्या एकवटाक आयज आल्लेमच्या इगोर्जेन 7वो साक्रामेंत जोडलो एक नवो कुटुंब रायच्या गांवांत घडून आयलो पाद्रीन तुमचेर आपलो आशीर्वाद घातलो सोवे माजार कोबला दुचारून नवो कोराबो घडलो 3 वर्सां जालीं पासार मागता अशींच वर्सां ती वाडोवंक मागता तुमच्या एकवटाक देवान फुलां आनी फोडां फावो करून एकामेकाक रेस्पेद दिवून तुमी जाय फुडलें जिवीत तें सारून जें देवान जोडलां तें मनशान मोडून आयज जाय न्ही हाडूंक तशेंच मागता देवान तुमचेर सुबाम आपलो आशीर्वाद घालूं